नमस्कार, कारवार न्यूजात तुमचे स्वागत करता। वहींच्या तारी शिरकयल्या बिबटवागाक सुमार सतत 8 तास प्रयत्न करून येवन रक्षण केल्ली घटना शिरशी तालुक्याच्या शिरगुणी ग्रामात घडली। सुमार 1.5 वर्स वयाचो बिबटवाग आहार सोदतेत गावात येयलो आणि खासगी जमनीक घायिल्ल्या तारीच्या वहींक शिरकलो। हे पळयले स्थानिक लोकांन वन विभागाक माहिती दिले। जाग्यार येयले वन विभागाचे अधिकारी आणि शिवमोगा वन्यजीव विभागाचे अधिकारी पंगडान तारीक शिरकयले बिबटवागाक काडूक सतत 8 तास प्रयत्न करून अखेरेक यश मेळयले आणि बिबटवागाले रक्षण केले। गेल्या थोड्या दिसा फाटी काळ बिबटो तारीक शिरकोन मरण पाविलो, पण ह्या बिबटवागाले रक्षण करून येवन रानात परत सोडले। ಮೇಡಮ್ ಜಾಸ್ತಿ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೆ ಇದಾಗ್ಬಿಡ್ತೀವಿ ಹೋಗೋಣ ಇದಾಗ್ಬಿಡ್ತೀವಿ टू स्ट्रोक ऑटो रिक्षा संचार रद्द करूक केल्लो आदेश फाटी घेवंक जाय म्हूण आग्रह करून ऑटो रिक्षा चालक संघान जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्रीक अर्ज दिली। मार्च 31 तारखेच्यान कर्नाटक राज्यात टू स्ट्रोक ऑटो रिक्षा रद्द करूक राज्य सरकारान निर्णय केला। सरकाराल्या ह्या निर्णयान उत्तर कन्नड जिल्ह्यात 1000 पेक्षा जास्त ऑटो चालक आणि राज्यात सुमार 50 ते 60 हजार ऑटो चालक निर्गतीक जातले। इतलेच न्ही, वय जाल्ले ऑटो चालक तेमगेले जीवन अतंत्र जातले। 2017 सालात टू स्ट्रोक रिक्षा रद्द करून घेवन 4 स्ट्रोक रिक्षा घेवूक ऑटो चालकाक 30,000 रुपये सबसिडी दितली अशें सांगिल्लें, पण अजुनी पर्यंत हो आदेश कार्यरूपाक येयलो ना। पण आता अचानक परत टू स्ट्रोक ऑटो रिक्षा रद्द करचे आदेश केल्ले बदल उत्तर कन्नड जिल्हा ऑटो रिक्षा चालक संघान विरोध व्यक्त केला आणि 4 स्ट्रोक ऑटो रिक्षा घेवूक सरकाराली मदत दिवंक जाय म्हणून मागणी दवरला। नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात, त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार। कारवार तालुक्यात सद्याक मावंडोळाची संख्या खूप जातीत आसा अशें दिसून येता। रात्रीन एक ना एक भागात मावंडोळ मेळचे सहज जाला। कारवार शहरात आठवड्याक एक पटी तरी मावंडोळ पळोवंक मेळटा। गटाऱ्यात किंवा झाडात, गोलीत मावंडोळ दिसून येतात आणि ताका वन विभागाचे अधिकारी सुरक्षित धन घेवन रानां सोडतात, पण रानां सोडिल्ले मावंडोळ ग्रामीण भागात येऊ लागलात। कारवार तालुक्याच्या ग्रामीण भागात सुमार 15 ते 20 फूट लांब मावंडोळ पळोवंक मेळटात। धन रानात सोडिल्ले मावंडोळ रानातले जनावर, गावात पोशिल जनावर खावन घेवन आपलो आकार वाडोवन घेवू लागलात। हणकोण गावात काळी न्हंयच्या लागीं सुमार 17 फूट लांब मावंडोळ रात्रीन दिसलो। हे पळयले स्थानिक लोक मावंडोळ रस्तो पार करता पर्यंत थांबून रावले। आता ह्या भागात फिरूक बी लोक भिवू लागलात।
कोबाच्या शेताक अकस्मात उज लागून सुमार 35 एकर शेत जळून गेल्ली घटना हळयाळ तालुक्याच्या दोडकप्पा ग्रामात घडली. हळयाळ तालुक्याच्या दोडकप्पा ग्रामाचे वासी गुरुनाथ कलकेरी, कृष्णा पाटील, मारुती भावकर हेमगेल कोबाच्या शेताक अकस्मात उज लागलो. वाऱ्याच्या वेगान उजो एक शेताच्यान अनेक शेतात पसरलो. तेजेन सुमार 35 एकर शेत जळले. शेताचे लागीं करंटा तार आसा, थंय शॉर्ट सर्किट जावन येवन उज लागीं उरतलो अशें अंदाज केला. कोबाच्या शेताक लागीं उज निवोवंक अग्निशामक दळ आनी स्थानीक लोकांनी खूब प्रयत्न केले, पण तोपर्यंत शेत जळून गेले. शेत जळिल्ल्यान शेतकऱ्याक सुमार 70 लाख रुपयांपेक्षा जास्ती लुकसाण जाला अशें अंदाज केला. हेचे संबंद हळयाळ पोलीस स्टेशनाचेर प्रकरण दाखल जाला. आग बघ वडा वैर जाऊ रे. कलबुर्गी जिल्ह्यातल्या निमा हुसाळी गावचे सध्याक वन कर्मचारी म्हणून काम करते आशिल्ले गुंडप्पा शामराव ओसमानी हेमी वन प्रदेशात मेळटल्या अलग अलग अळंबीबद्दल माहिती उपलब्ध करून परीक्षण करून स्पष्ट माहिती सांगिल्ल्याबद्दल तमिळनाडूच्या होसुरी गावात जाल्ल्या इंटरनॅशनल पीस युनिव्हर्सिटी जर्मनी हेमी डॉक्टरेट पदवी देऊन तेमगेल सन्मान केला. संपूर्ण खानापूर तालुक्यात गुंडप्पा हेमगेले कौतुक जाते आसा. ब्रेस्ताराक उत्तर कन्नड जिल्ह्यात 7 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. त्यापैकी कारवारात 3, यल्लापूर 3 आणि हळयाळात 1 पॉझिटिव्ह केस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 70,922 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिल्ली. त्यापैकी 70,078 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 22 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना पायान 822 लोकांले मरण जाला. आयच्यातला न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देवर करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.